आले सखी माने आमे कहलु लुचकाली खेलिबी बोली हेले आमे पर्यंत ভাল ভাবে লুচকালি খেলিনি সাথে গিলো হেলে থাও সে লুচকালি না আউ কো দিন খেলিবা আজ না এউ দিনরে আমি সুন্দর সুন্দর গোলাপ ফুল মানকু সংগ্রহ করি আম ঘরকু নে ଯିବା ঠিক আছে লো তাহলে ଯିବାলো হ্যাঁ আরে তাহলে ଯିବାলো সে ফুল গুড়াকু সংগ্রহ করিবা হ্যাঁ ଭାବୁଥିଲି ସେମିତି କିଛି ବି ହେଲାନି ସତରେ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଏ ଉଦ୍ୟାନରେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଫୁଲ ଗୁଡାକ ଅଛନ୍ତି ହେଲେ ଏ ଉଦ୍ୟାନରେ ସେ ଫୁଲ ଗୁଡାକ ବେଶୀ କମ ମାତ୍ରାରେ ଅଛି ଆମେ ସେ ଜଙ୍ଗଲ ପଟକୁ ଯାଇ ସେଠାରୁ ଫୁଲ ସଂଗ୍ରହ କରିବା ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଯିବା ଲୋ आगू जा आम आग को आसी आसी ए जंगल को चली आसी आलो ये सखी माने तुम तो जान आम जंगल रे केते जे पशु पक्षी माने अछंती आले बोला हेले मते भारी डर माडुछ हेले ना बोला एठी भी तो आसिलु हेले जमा भी फूल देखिलु न आ टिके आग को जिबा कि हां आग को गल ना हम निश्चय फूल पाइबा तो हां हाउ ठीक अछि ताहले आ किछि देर को जिबा जदी किंतु सुनो सेठी जदी हमको फूल न मिलिला हम सेठो घर को जिबा हला ठीक अछि लो ताहले विलंब करनी शीघ्र शीघ्र चल जिबा
ଆଲେ ସତମାନେ କଣ ହେଲା? କୋଉଠୁ ବାଘର ଚିତ୍କାର ଆସୁଛି ଆଲୋ ମୁଁ ଆଗରେ କହିଥିଲି ନା ଏ ଜଙ୍ଗଲରୁ ଆସିବା ପାଇଁ ମନା କରିଥିଲି ନା ସତରେ କହିଲା? ଏବେ ଆମ ପାଖକୁ ବାଘ ଆସିଯାଇଛି ଆମେ କେମିତି କରିବା ଲୋ? ଏ ବାପା दीर्घ 10 वर्ष पर मु विद्या अध्ययन सारी आज घर को आसी अनेक दिन मो राजा उद्यान को भ्रमण करने देखी पुष्पा उद्यान केते सुंदर देखा जाउछि सतरे सतरे कुहू कुहू सुरटा मो मन को किणी नउछि सतरे ए कला भ्रमणटा से पुष्पा को चुंबन देवा दृश्य रे सतरे से मो प्रेमिका कौटी अच्छी से मो सपन राणी कथा मन पड़ुछि अरे हाँ कुहू कुहू सुरे कोइली गाउछि मधुरा संगीत ताना कुहू कुहू सुरे कोइली गाउछि मधुरा संगीत ताना कोइली गाउछि मधुरा संगीत ताना सुरे कोइली गाउछि मधुरा संगीत ताना बिनार झंकार बिनार सुरे सुरे झरणार सुरे सुरे बिनार झंकार कोइली डाकुछि मते असमिता कुहू सुरे कोइली डाकुछि मते आसी जामिता सुरे कोइली गाउछि मधुरा संगीत ताना कला भ्रमर मु फूल खोजु अच्छी सपन देखी मु पागल होछि सपन केबे मु पुराना हब से कथा भाभी मु पागल होछि ओठरे चुबी बाकू तरसी जाऊ अछि ओठरे चुबी बाकू तरसी जाऊ अछि कोइल डाकुछि मते असमिता कुहू कुहू
ସୁରେ କୋଇଲି ଗାଉଛି ମଧୁର ସଙ୍ଗୀତ ତାର ସୁରେ କୋଇଲି ଗାଉଛି ମଧୁର ସଙ୍ଗୀତ ତାନ सतरे सतरे मु केते समय हो गला ए राजा उद्यान भ्रमण करछि अनेक समय जाइछि मु आ विलंब करबिनी मु शीघ्र मु निज आलय को फेरी जीवी जानवरटी से नारी मांस को लोभ कर चली आसी जहाँ हेले भी कन्हु से नारी को तो मत बंचेबा को पड़ो बाघ उपर मत आक्रमण करने को पड़ो तुम्हें मत एमती कुंडई हो कहीं आर से बाघटा चली जाइए अरे नहीं नहीं तुम मिछ कह से बाघ जब पुणी थर मो पाखक आसीज तो अरे से बाघ आसबनी कहीं मुझे आक्रमण कर घायला कर देछि से अनेक दूर को चली जाइए अरे छाड़ सतरे मत लगुच से बाघटा पुणी थे फेरी आसब मत भारी डर मारुछि सत कहूँ से बाघटा आसबनी
तुमको कहूँ ना से बाघटा और आसबनी तुम कहीं मो सहित एमती बारंबार कुंडई होछ अरे मु कण तुम सहित जानी शुणी कुंडे होची देखिल तो से बाघटी केमिति गर्जन करुची अरे मु- तुम सिना पुआ पिला से बाघ को तुमको भय लागेनी चुप कर मु सबू जानी तुम उद्देश्य कौन से बाघ चित्कारटा हूँ गोटे बाहाना जान तुम उद्देश्य तो हूँ मो सहित बारंबार कुंडेवा अरे मु तुम सहित कहीं बार मार कुंडे हेबी जे से बाघ आसिला बोली से बाघर चित्कार शुणी बोले तुम सहित कुंडे हेली अरे मु तुमको बारंबार कहूँ से बाघटा आसबनी तुम मो कथा को बुझुना कहीं हाँ ठीक अच्छे से बाघटा ये चली जाइए आ तुमको मु रक्षा कर देछि तुम रास्ता तो तुम जाओ आ मो रास्ता मते जीवाकू दियो ठीक अच्छे अरे टिके सुन अरे मते डाकिल कहीं मु तुमको डाकिली अरे मु तुमको केते डाकिली अरे मते कण बधिरा भाविच तुम मते डाकिछ आ मु सुनिछि अरे मु तुमको डाकिली हला तमे तमे बुद्धि अलग शुणी मु तुमको जमारे डाकिनी सतर तो मते डाकिन हाँ ठीक अच्छे ताले तुम पाखे रहा किसी लाभ नहीं ठीक अच्छे जाऊँगी जदि तुम मते डाकिन ठीक अच्छे अरे टिके सुन एमती अनईछ कहीं तुमको बारंबार डाकुची तुम मो कथा को शुणुना कहीं अरे मु तुमको अनु नथिली मु ना को गोटे सपन रे चली जाइथिली स्वप्न स्वप्न देखुच अच्छा ए तुम मते पुणी डाकिल आ मु आसी गली आउ मु तुमको पचारि मते काहे डाकिल बोली हेले तमे कहबो ना मु तुमको डाकिनी अरे नहीं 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 एबे ना मु ही तुमको डाकिछि हेले तम डाकिबार उद्देश्य कोन मते काहे डाकिछ देख बंधु से बाघ बोली मत रक्षा करी तुम मत नुआ जीवन देछ आ जेते तुम मत नुआ जीवन देछ मो पर तुमको धन्यवाद टिके भी देबेनी अरे धन्यवाद दबा किसी आवश्यकता नहीं कहीं ना मो जगार कहीं अन्य थिले भी तुमको निश्चय सहायता करता कहीं ना गोटे अबला झील को बंचेबाटा गोटे मानवता धर्म तथापि बंधु मु तुमको निश्चय धन्यवाद देबी ताले दियो तुम धन्यवाद नहीं कि मोए मोए पोशाक रे बांधी भी तुम धन्यवाद को आ मो घर को नेबी आ ताकू खाइबी हाँ ठीक अच्छे ताले नियो धन्यवाद दियो अरे धन्यवाद तमे मागुछ धन्यवाद बोले तू कहूछ कहली ना तुम धन्यवाद रो किसी मते आवश्यकता नहीं जानिछ मु तुमको धन्यवाद देबी जे मते एतु जीवाकू दियो बारंबार मते डाकनी आ मो समय को नष्ट करनी नहीं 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 हेले टिके सुना एठारु जाओनी तमे जते बेले मते रक्षा करिछ मोर इच्छा होची तम परिचय टिके सुनिबा पई मो परिचय हाँ मो परिचय निश्चय देबी हेले तुम गोटे शर्त रे देबी शर्त माने जदि तुम मो शर्त रे राजी ताले तो मो शर्त को कहबी ना हाँ ठीक अच्छे मु तम शर्त रे निश्चय राजी भी ताले सुनो जदि मु तुमको मो परिचय दे देबी
ताहले क्षण मुहूर्त भी मते डाकिबनी ना एठी रखिबनी मते शीघ्र मते जीवाकू दब हाँ ठीक अच्छी ताहले सुना मो परिचय हाँ सुनाल रूपसी परिचय मोरा रत्नगण राज्य हटे घर मोरा ऋतुराज नाम सती मोहरा अरे हाँ सुनाल रूपसी परिचय मोरा रत्नगण राज्य हटे मोरा घर ऋतुराज नाम सती मोहरा ऋतुराज नाम हटे मोहरा सतरे कहीं अरे मु तुम पछ पछ केते जाउची तमे तमे सेठी थाओ मो परिचय सुन हाँ ठीक अच्छी राजनतापन मो पियरा आलियाला तांक मो कुमरा राजनतापन मो पियरा आलियाला तांक मो कुमरा मता मोला सलामिनी मता मोला सलामिनी एही ठिकाना मोहरा सुनाल रूपसी परिचय मोरा रत्नगढ़ राजी हटे मोरा घर ऋतुराज नाम हटे मोहरा ऋतुराज नाम हटे मोहरा ऋतुराज अरे वाह सतरे केडे सुंदर नाटे छ तमरो अरे हाँ मो ना होची ऋतुराज हाँ ऋतुराज माने जानी छ ऋतुरा राजा ऋतुर राजा अरे हाँ ऋतुरा राजा माने बसंत आवे बसंत ऋतु को समस्त भला पांती हाँ सेति पाई ए ऋतुराज को भी समस्त भला पांती हाँ हाँ से बोले तो मते भी लागु छी अरे मु सत कहूची मु तुमको गोटे शर्त रे मो परिचय देथि हाँ तो सही शर्त को रखी मते मो घर को जीवा को दियो आ तम रास्ता रे तमे भी चली जाओ अरे मो कोड तुमको मना करू छी ठीक अछि ना ताले मु जाउची हाँ तम रास्ता रे चली जाओ नहले से बाघ पुणी आसी तुमको खाई दबो अरे जाओ ना अरे टिके सुना अरे टिके सुना
मुझे चली जाऊଥିଲି ए तमे पुणी मो अच्छी ऋतुराज काहे मते बारंबार कत कही डाकुछ ए कहबी ना कौन कहबी तमे मो परिचय सुनी सारिछ मो अच्छी ऋतुर राजा ऋतुराज जानिछ तो हेले जानिछ वीर तम शिवाक कोन मत रक्षा करति पारो तम से पराक्रम तम से शक्तिशाली रूप को देखी जानिछ मो मन रे तम पाई किछि किछि हबा को लागि छी किछि किछि अरे हां से किछि किछि र माने मु किछि जानि पारुनी अरे किछि किछि माने तम किछि जानो ना हां से किछि किछि माने मु किछि जानुनी मु तम केमिति बुझेबे सतरे मु भी किछि बुझी पारुनी तमे केमिति बुझेइबो मु केमिति बुझिबी से कथा भी मु बुझी पारुनी हेले किंतु मते तमको जेमिति ले भी बुझीबा को पड़िबो तमे तो मते जेमिति भी बुझेइबो हेले मु बुझीबा को चाहुनी अरे ए मो जदि तमको भला भाबरे बुझेइ देबी ना तमे भी निश्चय बुझी जीवो निश्चय बुझी जीबी हां ताले ठीक अछि मु भी बुझीबा को चेष्टा करूछि तमे मते केमिति बुझाउछ जानिछ बिरा प्रथम देखारु ही हां हां आगो को कुह प्रथम देखार कोन मोना अरे तमे कोन मोना तमको भला पाई बसिछि भला पाई बसिछि हां पुणी प्रथम देखारे हाँ। तू पारे नारी केते रूपतर केते कहानी पुणी मते भला पाउछ प्रथम देखारे ए अल्प समय अछि तमे मते देखिछ आ से अल्प समय मधरे तमे मते भला पाई सारिला हेले बिरा वाह प्रेम करबा कोन समय लागे लोके कहती जाकु जे भला पाए ना प्रथम देखारे ही भला पाए हो जाए और सेमिति प्रेम आज तम सहित मते हो जाइछि तमकु सिना अछि हेले मते से प्रथम देखार प्रेम दरकार नाही अरे धैर्य धर मते जेमिति प्रेम होइछि तमको मते निश्चय हो जीव प्रथम देखार पुणी मते हां अरे जाओ म कोन मते भला पाउछ अरे एते हट्टा काहे होछु म अरे मते जीवा को दियो अरे जानी एते बेसी हट्टा होनी फेरियासा मो पाखकु मोर सावधान करू केते हट प्रेम प्रीति रे जीवा हे माती आसहे रसिका पाखकु मोर सावधान करू केते हट पाखकु मोर सावधान करू केते हट जीवा हे माती आसहे रसिका प्रेम प्रीति रे जीवा हे माती आसहे रसिका तुम प्रेमर परस पाई मागुछि साधिका तुम प्रेमर परस पाई मागुछि साधिका प्रेम प्रीति रे जीवा आसहे रसिका प्रेम प्रीति रे जीवा हे माती आसहे रसिका अरे निर्लज झियो मु होछि गोटे अजणा पुरुष आओ अजणा पुरुष को तमे एमिति छुईबा उचित न तमे सदा अरे कहछि चल जाओ
তুমি জানি না কি প্রেমরে କିଛି ବି ହେଇପାରେ ହେଲେ ସେ ପ୍ରେମର କିଛି ବି ହେଇପାରେ ସେ କିଛି ବି ମୁଁ କିଛି ବି ଜାଣେ ନା ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ ହେଲେ ଶୁଣ ଫୁଲ ପାଇଛି ଭ୍ରମର ପ୍ରେମ ଲାଗେ ଲୋକେଳେ ମଧୁର କଇଁ ପାଇଛି ଜହ୍ନ ଯୋଜନା ତୋର ଧାରେ ମନ ଆତୁର ଫୁଲ ପାଇଛି ଭ୍ରମର ପ୍ରେମ ଲାଗେ ଲୋକେଳେ ମଧୁର କଇଁ ପାଇଛି ଜହ୍ନ ଯୋଜନା ତୋର ଧାରେ ମନ ଆତୁର ମୋ ପ୍ରେମର ନଈରେ ତୁମେ ହବ ହେନା ଭିକ ମୋ ପ୍ରେମର ନଈରେ ତୁମେ ହବ ହେନା ଭିକ ପ୍ରେମ ପ୍ରୀତିରେ ଯିବା ହେମା ଆଶା ହେନା ଠିକ ପ୍ରେମ ପ୍ରୀତିରେ ଯିବା ହେମା ଆଶା ହେନା ଠିକ ଆରେ ମୁଁ ତମକୁ ଏତେ ବୁଝିବୁଝି ତୁମେ କଣ ମୋ କଥାକୁ ଜମାରେ କିଛି ବୁଝୁନ ତମେ ମୋ କଥାକୁ ବୁଝୁନ ମୁଁ ତୁମକୁ ବାରମ୍ବାର କହୁଛି ଭଲ ପାଇନି ବୋଲି ହେଲେ ତମେ ବାରମ୍ବାର ମତେ ଏମିତି ଛୁଉଛ କାହିଁକି ଆରେ ମୁଁ ପରା ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ମୁଁ ତମକୁ ଛୁଇଁବି ସବୁ କରିବି ଆରେ ତମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇନି ମାନେ ଭଲ ପାଇନି ତମେ ଏଠୁ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯାଅ ଆରେ ତମେ କଣ ଭୁଲି ଯାଉଛ ଆରେ ପ୍ରେମ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ମୋ ନାହିଁ ଦୂରରେ ରହ ମତେ ଆସନା ନାହିଁ ତମ ମୁହଁକୁ ଦେଖି ଘୃଣା ଲାଗୁଛି କାଇଁ ଆରେ ତୁ ଚାଲିଯାଅ ନା ମୁଁ ଜମାରେ ଯିବିନି ଇଚ୍ଛା ମୋ ନାହିଁ ଦୂରରେ ରୁହ ପାଖେ ଆଶା ମୋ ନାହିଁ ତମ ମୁହଁକୁ ଦେଖି ଘୃଣା ଲାଗୁଛି କାଇଁ ତମ ମୁହଁକୁ ଦେଖି ଘୃଣା ଲାଗୁଛି କାଇଁ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ଆରେ ଲାଜ କାହିଁକି ଲାଗିବ ଯେ ମୁଁ ପରା ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ତମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି ଝିଅ ହେଇ ଲାଜ ନାହିଁ ତମ ଟିକେ
ପାଖକୁ ଆସୁଛ କାହିଁକି ଏତେ ମନରେ ତମକୁ ରଖି ପାରିବିନି ଦୂରରେ ରହିଯାଅ ଚାଲିଯାଅ ସମୟକୁ ମୋର ତୁ ନଷ୍ଟ କରନି ହାତ ଯୋଡୁଅଛି ଆଉ କଷ୍ଟ ଦିଅନି ଦୂରେ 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 ରୁହ ଆଉ ଛୁଅ ନା ମତେ ଦୂରେ ଦୂରେ ତୁ ଛୁଅ ଆଉ ଛୁଅ ନା ମତେ ସତରେ ତମ ମୁହଁକୁ ଦେଖିଲେ ନା ମତେ ଘୃଣା ଲାଗୁଛି ଘୃଣା ଆରେ ମୁଁ କଣ ଏତେ ଖରାପ ଦେଖି ଯାଉଛି? ତମେ ଖରାପ ନୁହଁ ତମ ଚରିତ୍ର ଖରାପ ମୋ ଚରିତ୍ର କାହିଁକି ଖରାପ ହବ ଯେ? ତମ ଚରିତ୍ର କାହିଁକି ଖରାପ ଶୁଣିବ ହଁ କାହିଁକି ନା ତମେ ଗୋଟେ ଅଜଣା ପୁରୁଷକୁ ଏମିତି ବାଧ୍ୟ କରୁଛ ପ୍ରେମ କରିବା ପାଇଁ ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେମିତି ବୁଝେଇବି? ମୁଁ ବି ଜମାରେ ବୁଝିପାରୁନି। ହାତୀ ଭଳିଆ ହେଇଛ ଆଉ ପ୍ରେମ କରିବାକୁ କହିଲେ ମୂଷା ଭଳିଆ ଚୁ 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 ହଉଛ। ଏମିତି ହଉଛ? ମୁଁ ମୂଷକ? ଆରେ ହଁ। ଚୁପ୍। ଯଦି ମୁଁ ମୂଷକ ହେବି ନା ତାହେଲେ ତମେ ଗୋଟେ ଗଧି। ଗଧି? ଆରେ ହଁ ତମେ ଗୋଟେ ଗଧି। ଜାଣିଛ ଯେମିତି ଗଧି ଉପରେ ଯେତେ ବୋଝ ଲାଦିଲେ ବି ନା ସେମିତି ତମେ ମୋ ପଛରେ ପଡ଼ିଛ। ଆରେ ମୁଁ ଯଦି ଗଧି ହେବି ତମେ ତ ନିଶ୍ଚୟ ମୋର ଗଧ ହେଇଯିବ ନା? ହଁ ତମେ ଗଧି ମୁଁ ଗଧ। ହଁ ତ ଗଧି ଗଧ ଚାଲିଛି। ଯାଅ କୋଉ ଚିଡ଼ିଆଖାନାକୁ ଯାଅ আর ଗଧି ଗଧର ସେଇଠି ପ୍ରେମ ନଟା। ଆରେ ମୁଁ ଜଣେ କଣ ଯିବି? ତମେ ଗଧ ଆଉ ମୁଁ ଗଧି ସେ ଚିଡ଼ିଆଖାନାକୁ ଯାଇ ଆମେ ଜଣେ ସେଠାରେ ପ୍ରେମ କରିବା। ପ୍ରେମ କରିବା? ହଁ। ତାହେଲେ କଣ ଜନ୍ମ ହବ ଗଧି ନା ଗଧ? ଗଧ ବି ଜନ୍ମ ହବ ଆଉ ଗଧି ବି ଜନ୍ମ ହବ ଏକାଥରକେ ଦିଟା। ଚୁପ୍। ପାରେ କି ପ୍ରେମ কি তেজ এই অল্প সময়ের প্রেম করিছ আউ কেতে দূরকু স্বপ্ন দেখি সারিছ কোন গধি গধর প্রেম চালিছে। তুমি কোন জানি না কি এটা হচ্ছে 5G র যুগ। এটি সব জিনিস বেশি তেজ। 5G বারে 5G যুগর নারী সত কହୁଛ जो তেজরে যাଉଛ না এইটি মু আউ যদি আর 2-4 মিনিট রহিଯିବି না সতর এইটি গোটে ছুয়া জন্ম হয়েଯିବ লাগুଛି। গোটে কଣ দুইটাରୁ তিনটা ବି ହେଇପାରେ। চুপ। তুমি সত কହୁଛ এটি চালি যাও নহলে তোমাকে এমতি মারবি মারে মারে এটি তোমাকে ভগাই। ମୁଁ କାହିଁକି ଏଠୁ ଚାଲିଯିବି ଯେ? ମୁଁ ପରା ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ମୁଁ କଣ ତମକୁ ଛାଡ଼ିକି ଯାଇପାରିବି? ଆରେ ଏମିତି ମୋ ପାଖକୁ ଦୂରକୁ ଯାଉନି। ଆରେ ଆସ ମୋ ପାଖକୁ ଫେରି ଆସ। ହେଲେ ଶୁଣ ସତରେ ତମେ ମତେ ଭଲ ପାଇବନି ତ? না মু কেবে হেলে মু তোমাকে ভাল পাইবিনি। ସତରେ ମତେ ଭଲ ପାଇବନି ତ? ভাল পাইবিনি ভাল পাইবিনি ভাল পাইবি। ହଉ ଠିକ ଅଛି। ତମେ ଯଦି ମତେ ଭଲ ନ ପାଇବ ନା ମୁଁ ଆଉ ଏଠି ଜମାରେ ରହିବିନି। ଏଇଠି କଣ ଏ ଦୁନିଆରେ ମଧ୍ୟ ରହିବିନି। ସତରେ ତମେ ଯଦି ମତେ ମନା କରିଦବ ନା ମୁଁ ଏଠୁ ଚାଲି ଯାଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ମରିଯିବି। আরে যাও তোমাকে কিয়ে মনা কলা যাও মরি যাও কিয়ে মনা করছি তোমাকে। ହଉ ଠିକ ଅଛି। ତମେ ଯଦି କହୁଛ ମତେ ମରିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଉ ଏଠି ରହିବି କାହିଁକି? ଠିକ ଅଛି ମୁଁ ଚାଲିଲି। ହଁ আরে যাও তোমাকে কিয়ে মনা করছি। ଆରେ ହଁ ମୁଁ ଯାଉଛି। ଆରେ ଯାଅ। ଆଉ ଦେଖିବ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। আরে মরি যাও কিয়ে মনা করছি। मंचस्थ करुवा नाटक जो हिरो हिरोइन मिलन सुन रे अति खुशी हुई क्वाइट पदर म्यूजिक टीम
DSN टीम तरफ 100 टंका अर्पण करछंती से दान दादा बंधु को हम अनुष्ठान तरफ विशेष विशेष धन्यवाद। जय कला वंदे मातरम। हाँ ठीक अच्छी ताहले मैं जाऊँ और जाएगी निश्चय आत्महत्या कर देवी। अरे जाओ मरी जाओ तुमको किए मना कला सतरे मरी गले तो पूरा अरे तुम मत डाकिला अरे मु तुमको डाकी भी कहीं हाँ अरे तुम तो मरिबा पाई जाउथिलो ना जाओ मरी जाओ तुमको डाकुची किए मो कानरे बाजिला तुम मत डाकिलो बोली सेठी पाई मो पागल है कि दौड़ी है कि चला निश्चय पागल हो जाइछ सेति पाई तुम शब्दरा तुम कर्णर रे सदा सर्वदा आसु अछि हाँ ठीक अच्छे तुम जब मत भल पाओनी और डाकिनी ताहले मो मरिबा लोक एठी रह के कोन करबी ठीक अच्छे ताहले मो जाउछ। अरे जाओ हेलो ए जो बाघर तुमको रक्षा करिछि आओ मो पाई तुम जीवन चल जीव सेटा उचित सेति पाई मु तुमको डाकिछि। अरे जानिछ मु तुमको गोटे हृदय कथा कहछि सुनिबो सुनिबो हाँ ताले सुनो जानिछ सत कहछि मु तुमको प्रथम देखारे भल पाउछि सतरे अरे हाँ हेले तुम जति मते प्रथम रे भल पाउछ ताले एमती मांकड़ बोली डेउथिल काहे अरे सेटा टिके थट्टा मजा करथिली आउ जो प्रेम रे एमती थट्टा मजा नथिबो सेमिति प्रेम करी की लाभ हाँ सतरे सेति पाई टिके थट्टा मजा करथिली बोली तुम जाउछ कोन आत्महत्या करबा पाई। अरे मु सत कहथिली तुम जति मते मना कर देथांत ना मु जाय कि निश्चय आत्महत्या कर देथांती। अरे मु तुमको भल पाउछि हाँ जानिछ ए जन्हरे तुम ना को लिखि दे सारी सतरे अरे हाँ आउ ए आकाश रे तुम ना को लिखि दे सारी सतरे जानिछ आउ ए छाती रे भी तुम ना को लिखि दे सारी जन्हरे लिखिछि ना तारारे लिखिछि ना छाती रे love you, I love you, love you, I love you. जगरे किछना ताराले किछना साथीरे किछमो love you, I love you, love you, I love you, love you, I love you, I love you. आकाशे किछना पातले लिखिना पेपरे लिखिलमो love you, I love you, love you, I love you, I love you, I love you.
ପାଇବାକୁ ତୁମ ପ୍ରେମ ଦିନ ରାତି ଝୁରି ମରେ ତୁମକୁ ଦେଖିଲା ପରେ ମୋ ମନ ହୃଦୟରେ ପାଇବାକୁ ତୁମ ପ୍ରେମ ଦିନ ରାତି ଝୁରି ମରେ ଆଖିରେ ଲେଖିଲି ନା ଅଠରେ ଲେଖିଲି ନା ମନରେ ଲେଖିଲି ମୁଁ love you I love you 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 ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଛି ଆଉ ତମେ ବି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ହେଲେ ତମେ ତ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣି ସାରିଲ ହେଲେ ଏଯାଏ ମୁଁ ତମ ପରିଚୟ ଜାଣିପାରିଲିନି ତମ ପରିଚୟଟା କ'ଣ ମୋ ପରିଚୟ ଆରେ ବାବା ହଁ ତମ ପରିଚୟ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ ଆରେ ହଁ ହଉ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ମୁଁ ହଉଛି ରତ୍ନଗଡ଼ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତଙ୍କ ଏକମାତ୍ର କନ୍ୟା ନାମ ମୋର ଶ୍ରାବଣୀ ତାହେଲେ ତମେ ମୋ ପିଉସା ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତଙ୍କ ଝିଅ ତମ ପିଉସା ଆରେ ହଁ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ହଉଛନ୍ତି ମୋ ପିଉସା ମୁଁ ହଉଛି ତପନଙ୍କର ପୁତ୍ର ଆଉ ନା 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 ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରେମଟା ହଉଛି ଅସମ୍ଭବ ଆରେ ତମେ ବି ବଦଳିଗଲ କାହିଁକି କାହିଁକି ଅସମ୍ଭବ କାହିଁକି ଅସମ୍ଭବ ଜାଣିଛ କାହିଁକି ନା ତମେ ହଉଛ ମୋ ପିଉସା ମୋ ପିଉସୀଙ୍କ ଝିଅ ସେଥିପାଇଁ ମୋତେ ଲାଗୁଛି ଆମେ ଦୁହେଁ ଭାଇ ଭଉଣୀ ଆରେ ନାଇଁ ତମେ ଏମିତି କହନି ଆମେ ଦୁହେଁ କେବେ ବି ଭାଇ ଭଉଣୀ ପାଇବାନି ତମେ ମୋ ପିଉସାଙ୍କ ଝିଅ ମାନେ ମୋ ଭଉଣୀ ଆଉ ଭାଇ ଭଉଣୀ ମଧ୍ୟରେ ପ୍ରେମଟା ହଉଛି ଅସମ୍ଭବ ନା ମୁଁ ସେ ପିଉସା ପିଉସୀ କିଛି ମାନିବିନି ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇଛି ମାନେ ଭଲ ପାଇଛି ହେଲା ଆଉ ଯେମିତି ଆଜି ଭଲ ପାଉଛି ସେମିତି ମୋ ଜୀବନରେ ସବୁବେଳେ ଭଲ ପାଉଥିବି ମୁଁ ମାନୁଛି ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ଆଉ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ହଁ ହେଲେ ହେଲେ ଆମ ସମ୍ବନ୍ଧଟା ହଉଛି ଗୋଟେ ରକ୍ତର ସମ୍ବନ୍ଧ ଆଉ ଗୋଟେ ରକ୍ତ ସମ୍ବନ୍ଧରେ ଏମିତି ପ୍ରେମ ଭାବଟା ଉଚିତ ନୁହଁ ନାଇଁ ନାଇଁ ତମେ ଏମିତି କହନି ତମେ ଯଦି ମତେ ଏମିତି କହିଦବ ମୁଁ କଣ ତମ ପାଇଁ ବଞ୍ଚିପାରିବି ଆରେ ସେ ରକ୍ତ ସମ୍ପର୍କ ସେ ଘର ସମ୍ପର୍କ ଏ ଦୁନିଆରେ ଚଲେନି ଆଜିକାଲି ଦୁନିଆରେ କେହି ନ ଜାଣନ୍ତି ସେ ରକ୍ତ ସମ୍ପର୍କ ଆଜିକାଲି ଦୁନିଆରେ ଯାହାକୁ ଥରେ ଭଲ ପାଇଦିଏ ନା ମନ ସେ ସବୁବେଳେ ସେ ମନ ଭିତରେ ହୋଇ ରହିଥାଏ ଠିକ ଅଛି ବାବା ତମ କଥାରେ ମୁଁ ରାଜି ବର୍ତ୍ତମାନ ସମସ୍ତେ ଜାଣୁଛନ୍ତି ଯେ ନିଜ ପିଉସା ଓ ନିଜ ପିଉସୀଙ୍କ ଝିଅକୁ ବାହା ହେଇପାରନ୍ତି ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତମ କଥାରେ ମୁଁ ବି ରାଜି ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଶ୍ରାବଣୀ ଆଉ ସମୟକୁ ନଷ୍ଟ କରିବାନି ଚାଲ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା ଆଉ ଆମ ଏ ଦୁହେଁ ପ୍ରେମଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧକୁ ଆମେ ଯାଇ ଆମ ପିଉସା ଆମ ପିଉସୀ ମୋ ବାପା ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଦେବା ଠିକ ଅଛି ଚାଲ ଆଉ ସମୟକୁ ନଷ୍ଟ କରିବାନି ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା ତାହେଲେ ଯିବା